वीर नीलांबर पीताम्बर शाही भोक्ता के 197वां जन्म जयंती के उपलक्ष्य में आज 10 जनवरी को पश्चिम बंगाल भोक्ता समाज कल्याण समिति की ओर से मेटली ब्लॉक के सालबाड़ी मोड़ में एक कार्यक्रम का आयोजन किया गया था, जिसमें डुअर्स क्षेत्र के विभिन्न जगहों से लोग आए हुए थे। आज के जे हमर जे कार्यक्रम जे है, जे हमर जे समाज है, जेकर नाम है के पश्चिम बंगाल भोक्ता समाज कल्याण समिति। और आज के जे प्रोग्राम रखे हमार शहीद नीलम्बर पीतम्बर शाही भोक्ता कर उपलक्ष्य में गिन। और ये नीलम्बर पीतम्बर 1857 में गिन रांची के पलामू जिला में गिन ये मन अंग्रेज के खिलाफ में आवाज़ उठाए रहे हैं और उनसे से मने युद्ध कर रहे हैं। और 1859 ईस्वी में ही इनकर अंग्रेज से लड़ाई कर कर के साथ ही इनकर उनकर मृत्यु हो गलक दोनों भाई कर। एमन दोनों जुड़वा भाई रहे, लेकिन आज रांची सरकार के मान्यता प्राप्त दे है, लेकिन आज जब बंगाल सरकार आज के आज नामो निशान नहीं मिले कोई भी जगह में, कोई भी किताब में हमनी विस्तार रूप से नहीं पाइला, संक्षेप रूप में ही पाइला। तो आज हमनी चाहिला कि आज हम बंगाल में भी कर निमोनिशन होक और हमनी हर जैसन दूसरा चीज़ के बारे में पढ़े पढ़े किताब में, उसने भी हमें के बंगाल कर जैस किताब में हमार एवं विस्तृत पूर्वक होक। और ये मन जे देश कर आज़ादी देश कर लेकिन इसन इतना अच्छा काम कर लें, तो इकर बदौलत हम चाहिए कि हमारे बंगाल में भी के स्टैचू हो और जे कि हमार कि हम एसटी में राख हैं से कि हमें एसटी में करे कर हम एक दावी रहे गवर्नमेंट के साथ में गिन। और हमारे के अलग से बोर्ड, हमारे जो भक्त समाज के अलग से बोर्ड हम चाहिला और हमारे सादी समाज के, लेकिन हमने तो मांग रही थी अपना समाज के।